कनिया विधानसभा समष्टि के प्राण केंद्र स्वरूप कलगाछी चाराली चक पर बाइक सवार और परिवहन कर्मियों के बीच उत्तप्त परिस्थिति। यह गंभीर परिस्थिति तब हुई जब एक बाइक सवार की चाबी ले ली गई। उल्लेखनीय कि परिवहन विभाग अपने दायित्व के दौरान होमगार्ड में एक बाइक सवार आरोही से चाबी ले लेता है, जिसके कारण बाइक सवार और परिवहन विभाग के बीच गंभीर परिस्थिति बन जाती है, जिसके बाद बाइक सवार तीव्र प्रतिक्रिया प्रकाश करते हुए क्या कहा, देखिए हमारी पूरी रिपोर्ट। बरपेटा से विदीप सरकार और जनिया से रुद्रमान की रिपोर्ट, असम लाइव 365। बाइक टू लोय सो माने या तो डायरेक्ट माने बाइक टू रास्ता मास्कन से मुर्ख होय से मोक सिंगल दिले होल जे याते है रुका तो रुकाय केने आई केने मोक डायरेक्ट साबी टू लोय गो की एसे नय से मोक नकवा को डायरेक्ट साबी टू लोय गो आरो ओए कीबा नाम तार होमकर जितु माने सारे आमी जिला परिवहन विभाग पर विभाग पर आइसु एनफोर्समेंट आमार डेली जितु रुटीन चेकिंग चली एतो अनुजाय आमी सारियो फिले करै थाकु आरो एतो चेकिंग হেলমেট আর আমি এতিয়ালৈকে ধরে আছো, আমার হওয়া নাই, এতিয়ালৈকে এটা হওয়া নাই, কিন্তু মানুষের অল্প হেরিটো হয়েছে নাই, চাবিটাও কারা নাই, চাবি মানে মানে মানুষজনের একচুয়ালি আমি হেরিটো লওয়ার কারণে কোনজন কোনজন বিচারি নাপায় তো মানুষজন নোহা হয়, এটা আমি ইয়ারপা লই অহা মানুষ তো আর আমার মানুষ তো ইমান মেন পাওয়া নাই, মানুষ তো এনেকা আমার আসলে এনফোর্সমেন্টর মানুষ কম থাকে তো তাদেরকে আরো সহায় লওয়া হয় আমি ডিউটিটা করার কারণে না, এটা এই মানে মাফ খুঁজেছো মানে হেরি করিম লাগে মানে ডিউটি প্রমথেশ ডিউটি আমি করে আসো সদায় অনবরত আমার এই রুটিন চেকিং চলে।